जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राम राम। अभी रात के बेरा होथे, अउ हमन जात हन घूमे बर। मेला हरे, मीना बाजार वाला मेला गे रहेन। अब फिर हमन जात हन, आप मन ला मतलब जो जो हे झूला उला सब देखाथन। चलो बाय संगवारी। तो संगवारी हो, अभी हमन रेंगत रेंगत जात हन। ए दे चाची हे, तारनी हे, अउ ए दे सोनम। अब मैं मोबाइल ला धरे हूँ, रेंगत हन। अब जाबो। थोड़ा देर बाद ना मेन मा। तो संगवारी हो, हमन जावत हन मीना बाजार। तो अब ऑटो में बैठ के हमन सब झन जावत हन। काले दरिया ले वैसी। ये एती भी मस्त बड़े बड़े बिल्डिंग वगैरह हवय, एती दिखे में आप मत गाड़ी अभी फेर रात हो गया हवय, तो फिर जात हन हमन। संगवारी हो, बहुत सारा कपड़ा वैरायटी देखे मिल सकथे। देखो आप मन, मस्त मस्त हे ये कपड़ा। तो संगवारी हो, हमन मीना बाजार पहुँचने वाला हन। एती दिखे कोनो। और काली माता मंदिर वही दिखत होही आप मन ला। अब हमन पहुँच गए दे मीना बाजार, मीना बाजार मेला। हाँ, देखो संगवारी हो, मस्त हे आसमान झूला। ये यहाँ से एंट्री होथे। अब हमन गाड़ी में उतरबो। अब हमन आ गए तो फिर ऑटो सब झन उतरत हवे दे, सब झन आथे दे। अब आइस जाबो हमन ह, देखा यहाँ से एंट्री। तो संगवारी हो, हमन अभी अंदर जावत हन दे। ए आसमान झूला चालू हो गए, देखो मस्त लाइटिंग एक नंबर दिखत गजब वाले। तो हमन जात हन अभी। हाँ, अभी थोड़ा खाली हे, ये मस्त दिखत हे। दे मा मछरी मन रेंगत होही, देखो लाल लाल मछरी मन दिखत होही एमा। ए दे मछरी मन रेंगत हे, तौरत हे, जो भी हे पानी अंदर दिखत हे। कछुआ भी हे एमा, कछुआ मन रेंगत होही दे। ऐसे एंट्री। ये मस्त दिखत हे। ये टोकन कटाए लगे शायद। यहाँ से हमन जाबो एंट्री। आती है कुछ ठंडा वंडा के हवे थी, दिखत हवे। ये पार्किंग हे कार वगैरह के। तो संगवारी हो, मोर भाई जावत हे टिकट लाए बर, हमन पाँच झन हन तो अभी टिकट लाए जावत हे दे। टिकट लाए बर गे हे दे, दिखत हे। एक आदमी के 30 रुपया लेत हवे दे, दिखत होही। संगवारी हो, टिकट लेके आ गे हे, दिखत हे दे। तब वहाँ पास देबो टिकट ला, तो फिर अंदर डाल दी हमन ला। तो संगवारी हो, यहाँ पास टिकट जमा करिस हवे, तो हमन अंदर जात, ये नान चुन गली बना हे, तो वही हमन रेंगत रेंगत जात हन दे। एतिस करके हमन अंदर जाबो। जात हे चाची, मजा ही देख के ऐसे लगत हे बहुत। तो आगे जाके पता चलही। यहाँ से एंट्री, यहाँ से सीढ़ी चढ़ के जाए लगी अपन मन ला, तो हमन सीढ़ी चढ़ रहे, तो फिर एती उतरना हे। ये बहुत सारा लेक हे, देखो यहाँ बहुत सारा चीज़ हे। ये एती 200 में एक कहाथे, मस्त दिखत हे भाई। ये तो हे रे, ये मस्त दिखत हे, बहुत सारा वैरायटी देखे मिल जाही। मैं डहर में लेबे एक ठो 200। ऐसे ही देखथन अभी का होथे। ती कंगन और ती का का शंख उंख वाला हे ती। एती लेडीज मन के कान के देखे मिल जाही संगवारी हो ती। देखो बहुत सारा वैरायटी हे। ये दे, ते बाल में लगाथे अभी नवा डिजाइन के क्लेचर हे, जैसे वाले रानू करे ना। ये नीचे में ब्रेसलेट वगैरह हे, क्लेचर हे, बहुत सारा कान के हे, ये कंगन हे। ये लइका मन के हर माल 20 रुपया ती। ती मोबाइल कवर, ती मोबाइल कवर देखे मिल जाही संगवारी हो आप मन ला। अउ एती हे कृष्ण भगवान के कपड़ा, मुकुट, एती वाच और घड़ी और हे। ए मेर भी झुमका वैरायटी देखे मिल जाही, 40 रुपया सेल हरे हे, 40 रुपया में हर चीज़, मतलब 40 रुपया में हर चीज़ मिल जाही। अउ एती किताब हवे, एती डिक्शनरी वगैरह जो भी हे। ये टैटू, ये टैटू, एती भी वही वाला, एती बैग सके, एती सूखा चीज़ के वैरायटी देखे मिल जाही संगवारी हो, एती मस्त बैग वगैरह हवे। ये अचार, अचार के बहुत सारा वैरायटी देखो आप मन, मिर्च वाला अचार, लहसुन अचार, हर चीज़ के अचार हे एती बेचात हवे, मस्त सुगंध देवत हे। ये राजस्थानी वाला लुक बैग भी हे, मस्त दिखत हवे। ये चैन, मस्त चैन। फिर यहाँ पर ये देखे मिल जाही, ती कहाँ रे, चिकन चिल्ली हरे, सादे हरे, पकौड़े, कुकरी वाला। ती भी, ती माला, ती माला देखे मिल जाही, एक नंबर दिखत हे। माला मन मस्त मस्त हे ना। मनपसंद इनाम, लेडीज बच्चे लोग अंदर से। अच्छा, एक ना, सौला वाले संगवारी हो, गेम खेले वाला हे, फिर कुछ गेम खेलो तो फिर एती खेल मिल जाही आप मन ला। अउ ये भी गुब्बारा वाले हे दे, एक नंबर। यहाँ से पिस्तौल में मारना हवे, ओकर बाद दिखी। एक नंबर। एती गिलास अउ फुटबॉल में वो करना हे, तो सब ला गिराही तो फिर कोई भी मिलाही। ती मस्त हे वो झूले वाला, ऊपर ही चला जाए, मतलब जो हे वाले हरे यहाँ। संगवारी हो देखो, ये मन बैठे हे, बेटा रात में बैठ के डोंगा वाले झूलना में, ये सब चिल्लावत हे, मन बैठे थे मना। रोवत का लइका? मजा भी आ गई यार। गजब दिखा संगवारी हो। अब जाथन हमन थोड़ा आगे। मन चिल्लात बहुत, पता डर लगत होही मोला, मोला भी देख के डर लगत हे, मोला देख के। चलो आगे जाथन, चलो। यहाँ पास टोकन कराबे तो फिर वहाँ झूलना में चघे ल दिही आप मन ला। तो ये देखो मस्त मस्त चीज़ हे एती, खाए के भी हवे बहुत सारा चीज़ देखे मिलत होही आप मन ला। तो ये ठंडा मिलही यहाँ पास, और यहाँ पास ठंडा वाला चीज़ हे ना, यहाँ ड्रैगन वाला। यहाँ पास गए, वहाँ पर टिकट कटाबे तो फिर चढ़ के जाबे। और यहाँ पास गुपचुप, गुपचुप मिलही यहाँ पास, गुपचुप, गुपचुप ही हवे, गुपचुप चाट। यहाँ पास दाबेली, दाबेली बहुत सारा वैरायटी हे। देखत होही, आप मन ला दिखत होही ये चीज़ ह। यहाँ पास फिर गुपचुप हवे। ए झूलना का कहिथे? ए झूलना का कहिथे? ए झूलना मस्त संगवारी हो, मैं एक बार ट्राई करके देख चुके हूँ, बहुत डर लगथे मोला तो ए वाले में। ए हा जमीन भी हिलही अउ झूलना भी हिलही, अउ जो वहाँ पास जुड़े ना चार ठो, वो भी जुड़ही, ये मतलब घूमही, तो फिर बहुत डर लगथे मोला तो। लेकिन आप मन ट्राई करके देख सकते हो एला। एती मस्त मस्त चाउमीन हे, दबेली हे। संगवारी हो, यहाँ पर छोटे से बच्चा देखो, मस्त एंजॉय करत हे यहाँ। सही में। संगवारी हो, एला देखो, ये छत्ता वाला झूलना हरे, गोल गोल घूमत मस्त। अउ ऊपर जैसे कि छतरी ह हमन खोलथन तो ऊपर जाथे, वैसे ही ये भी ऊपर जाही अउ नीचे आही। तो अभी रुक गे हवे, तो फिर नीचे आ गे हवे, तो फिर वहाँ जो आदमी मन बैठे वो नीचे में भी उतरही, तो फिर छत्ता बंद हो गे। संगवारी मन झूलना वाला देखत हवे, कैसे हे करत तेल ला। हमन झूलना झूलबो करे कहात हन, हमर दाई पैसा धर के नहीं आए। याद हे। भुला गे घर में। घर में भुला गे बोलत हे। तो संगवारी हो, अभी एमा आदमी फुल करत रहिस हवय, तो फिर नहीं चलत रहिस हवय, तो अभी चलही ऐसे करके हमन देखत हन। तो देखो आप मन अभी देखाबो हमन ह कैसे चलथे ऐसे करके। देखो हला थोड़ा थोड़ा हला स्टार्ट हो गया हवय। संगवारी हो, ये चालू हो गए, देखो आप मन। देखो अभी जमीन हिलत हवय, वो धीरे धीरे अभी जमीन हिलत हे। ओकर बाद जो चार ठो जुड़े हे ना, वो ह हिलत, ठीक हे। ओकर बाद जो बैठे हे ना, वो ह गोल गोल राउंड होवत हे। तो ओला बहुत बैठे में बहुत ज़्यादा चक्कर भी आ जाथे। तो आदमी मन ह, मैं एक बार ट्राई कर चुके हूँ, ओकर सेती अभी नहीं जात हूँ चढ़े बर। सब चिल्लावत हे, डर्रावत भी हे, बाकी जेला नी लगे ओमन ह ठीक लगत हे। देखे में तो मस्त लगत, मस्त हे टाइप के। बाकी आप मन भी झूलना चाहो तो आहू, आप अभी मीना बाजार लगे हे रायपुर में, तो हमन अभी वही आ हवन, वही हन। यहाँ एंट्री फीस 80 रुपया लिखा हवे, वहाँ पास दे लगही, तो फिर दे हे, तो फिर सब जन 80 रुपया गे हवे। मस्त दिखत दिखे में। संगवारी हो, अब हमन अभी आगे बढ़त हन, एती जात हन, एती जात हन अभी हमन ह। एती छोटे छोटे बच्चा के हनुमान भगवान वाले, वही देखो, छोटे छोटे बच्चा के गाड़ी। यहाँ पर कूदे वाला जंपिंग वाला ही है। यहाँ एमा भी कूद चुके हूँ मैं, यहाँ हमारे गाँव आते तो फिर कूदते हूँ। ऐसे साइड साइड में ये लगे, दुकान लगे, दबेली वगैरह सब चीज़, अब चाउमीन वगैरह के। यहाँ पास ठंडा मिलत हे। और ये वाले कौन सा है पता नहीं मोला, कैसे चलथे हे, ऊपर नीचे चलथे शायद, यहाँ ऊपर नीचे चलथे यहाँ। ये हरे, ये देखो यहाँ पास से लड़ा, मतलब बच्चा मन ह जंपिंग करत हवय, देखत हो आप मन ह, ये दे दिखत हे। और यहाँ पास आसमान झूला, आसमान झूला तो देख के ही मोला डर लगथे। अब यहाँ पास भी 80 रुपया टिकट है। अब चालू हो गया हवय, देखथन आदमी मन के का रिएक्शन है ओला। अभी थोड़ा थोड़ा चलत हवय, ज़्यादा नहीं चलत हे। संगवारी हो देखो, अभी ज़्यादा आदमी बैठे नहीं है वहाँ, लेकिन चलत हवय बाकायदा। एदे वाले में बैठे हे दो झन आदमी। सीट बेल्ट है शायद ओमा, सीट बेल्ट दे हवय। एक बैठे ओमन, बाकी ऊपर मन हे ते मन चढ़ावत जाथे। एमा तो चढ़े के टाइम तो ठीक लगत होही संगवारी हो मोला, बट उतरे के टाइम तो हवा पानी गुल वाला ऐसे फील है मोर हिसाब से। अपन गाँव में एक बार ट्राई कर रहे हूँ छोटे वाले में, चार ठो वाले में। और ये यहाँ पास साइड में ही बच्चा मन के बोट वाले है, देखो बच्चा मन मस्त एंजॉय करत बोट चलाथे छोटे छोटे हो। संगवारी हो, ये चालू हो गया हवय, देखो एदे जल्दी जल्दी चलत हवय, लाइटिंग मस्त दिखत हवय। चालू हो गया, 10 रुपये पा लिया। मोर संग मोर भाई 10 रुपये पाँव कहात हवय यहाँ, बहुत खुश होथे। कि साइड में ही ये लगे हे, ये बच्चा मन के घिसल पट्टी वाले हरे हा, मस्त दिखत हवय संगवारी हो, एक नंबर। सब लइका मन एंजॉय करत हवय। एक डाहर ले सीढ़िया चढ़े वाले, सीढ़िया चढ़ही, ओकर बाद उतरना है। घिसल पट्टी है साइड साइड में, दो जगह चढ़े के और तीन जगह उतरे के हवय। तो सब लइका मन एती एंजॉय करत हे। साइड में ही एती ओ का बोलथे, ट्रेन है बच्चा मन के। तो लइका मन मस्त ट्रेन में बैठे हे। मैं तो आज तक ट्रेन में बैठे भी नहीं हूँ, मतलब इतना टाइम हो गए, एक बार भी ट्रेन में मौका नहीं मिले मोर बैठे के। तो बच्चा मन मस्त ट्रेन में घूमत हे, यही पास है छोटे से, मस्त है। तो हमन अभी तो आऊ आगे दिखाथन आप मन ला। हाँ, संगवारी हो, यहाँ पास भी हवय लइका मन के, टिकट देख चढ़ावत हवय। तो यहाँ पर सब चीज़ टिकट में ही होथे, तो टिकट में चढ़ा के बैठावत हे। और एक अउ आप मन ला झूला देखात हव, मस्त दिखत हे झूला। एक कौन सा डायनासोर वाले साथ तक देखो, डायनासोर आवत हे एती ले, फिर राउंड मार के जावत हे, मस्त दिखत हवय, गोल गोल घुमत हवय वो रेलगाड़ी टाइप के। संगवारी हो, एमे माला देखथन, एक नंबर नंबर दिखत हे। देखो, 10-10 रुपया में सोना दी रे, मस्त मस्त डिजाइन में, एक नंबर नंबर दिखत हवय। संगवारी हो, वहाँ पास में देख रहे हैं, साइड में बच्चा मन के अलग प्लेन वाले हवय, ये दे, अउ एती अउ घूमे वाले, मछली वाले, एती कंगन में देखे हवय, 10 रुपया सेल, 50 रुपया सेल में हवय। संगवारी हो, मा लइका मन बाहर में, अउ जो मन बड़े हे, ते मन बाहर में, अंदर में घूमत, मतलब, दिखत ओमा। अब एती पूरा खाए पिए के हवय, मस्त दिखत संगवारी हो, दे, भेल, चाट, जो भी खाना है, यहाँ पास आ सकते हो। यहाँ पास मछली घर हवय, दिखत हे वइदे, मछली घर दिखत हे वइदे, लेकिन अंदर जाए बर एंट्री फीस 80 रुपया देवत हे, तो हमन वहाँ अभी नहीं जात हन, घूमत हन अभी। संगवारी मन अभी पिज्जा पुज्जा जात हन, केल पर देवत हे। तो संगवारी हो, हमारे पास अभी मेन्यू हवय, तो हमन अभी चीज़ पिज्जा का ऑर्डर देत हन, 120 रुपया। चीज़ पिज्जा कर दो। चीज़ पिज्जा बनात हे देख भैया। ये का का डालत मसाला वगैरह, और टमाटर वगैरह डालिस हे दे, ओकर बाद चीज़ डालत हे दे, मस्त दिखत हे चीज़। डाल दिस अंदर, तो अब अंदर डाले हे, तो अब थोड़ा देर वेट करथन, ओकर बाद हमारा चीज़ पिज्जा प्राप्त हो जाही। तो बन गे, निकाला, थोड़ा देर बचे अउ। तो निकाल गे हमन के चीज़ पिज्जा, तो हमन पाँच पीस करवात हन ना। ए दई, ए ले पैसा ला, मेला पकड़ा। हाँ, पनीर पिज्जा भी मिलथे, पनीर और मारे हवय। तो संगवारी हो, हमारा पिज्जा प्राप्त हो गे, चीज़ पिज्जा। तो पैसा पेमेंट हो गे, अब जात हन हमन ह, चाची मन खाही हे। संगवारी हो, अभी हमन खाथन पिज्जा, मैं भी खात हूँ, चाची वीडियो बनात बनात, और भाई भी खाथे, चाची भी खाथे। ते नोनी देख, अगवा गे खाए बर, कितने छत्तीसगढ़िया मन खाए बर अगवा देथे, ते नोनी बने अगवा गे हे। गबर्री। गबर्री खाथे। हमार रानी बनी भी खात होती। तो अब पिज्जा खाए के बाद सब जन पानी पिया संगवारी हो, देखा। ए दे। अब कति जाबो? एक बार तो घूम डारे। तो हमन खा के जती ये डर्रावत हवे, अकेला अकेला नहीं घूमत हे, हाथ गोड़ ला धर के घूमत हे। देखो एक जन। संगवारी हो, ए दे दीदी हमारा, मतलब, चाची ला घुमात हे, अपन चाची ला। अउ ए दे झुन्ना झुलवा खात रही, सब का होही का पता। लो ना, ए घोड़ा में बैठू का? ए घोड़ा में बैठू? ए जात हे माँ मन ह। का एमा बैठू का? हाँ। ए मन अब घूमत हे। अब घर जाबो थोड़ा टाइम बाद। और क्या खाओगे? पिज्जा तो खा लिए। ए दे हाथ गिर गे संगवारी हो काका। ए का हाथ हे? पकड़ो, पकड़ो, कहाँ दे हा? अउ। अतना बेच के ना। कंगन हे मस्त मस्त, देखो जी। मस्त दिखत हवे। एती मस्त हे वाले, मूड़ में लगाए वाले माला भी हवे। तो संगवारी हो, हम टॉप ले हन दो ठन। ये दे लेके जात हो धरे दे। तो हमन ऑनलाइन पेमेंट करे हन, करवाहन मतलब। तो देखथन अब आगे। चप्पल के वैरायटी। अब हमन जात हन बाहर। जात हन हमन घर। ये बाहर जात हन, एमे पान वाले, धुआं वाले पान मिलथे यहाँ पास। तो हमन जात हन घर, मतलब बाहर निकलत हन मेला से। तो मजा आइस घूमे संगवारी हो, आप मन भी आहू, अभी लगे रही। बाहर के नजारा से पता चलत हे कि कैसे होही अंदर में, तो एक बार जरूर आहू आप मन भी। हमन निकल गए हैं यहाँ से, तो अभी जात हन हमन। देखो, जाथन घर साइड, मतलब अब माली मेला से निकल गए ना, अब जाथन एती। तो तो बने रहा इस ब्लॉग में आप मन। और संगवारी हो, ब्लॉग मतलब देखहू आप मन ह तो शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दूहू। अभी भी ये है ना आसमान झूला जो चलतेच हे, वहाँ पास हमन अभी गे रहे हवन, मजा आइस देखे में, एक नंबर। ये हम बैठ गए हन ऑटो में, जात हन वहाँ पास काली मंदिर हवे, बहुत पुराना वाले। अब हमन घर जात हन, रास्ता है ना अभी 10 बजने वाला है करीब, तो जात हन हमन संगवारी। संगवारी घर अब पहुँचने वाला है, थोड़ा देर बाद लगे, थोड़ा देर और लगही। तो जात हन हमन अभी साई मंदिर अउ काली मंदिर हवे माता के। देखो ये दे, रायपुर के रे, मस्त। ये पेड़ में लाइट लगे, देखो कि मस्त है लाइटिंग। दुकान बहुत है साई। संगवारी हो, ये दे साई मंदिर, आज गुरुवार है। हमन गाड़ी में उतर गए और जात हन हमन एती चाची मंदिर पैसा। तो हमन सब रेंगत रेंगत जात हन, शकल तो नहीं, परछाई बस दिखत संगवारी हो, ये दे। बहुत अच्छे से नहीं दिखत। तो संगवारी हो, हमन अब आ गेन घर, तो अब दरवाजा ला खोलबो। ये दे, अभी लाइट जलत आज, बाकी झन मन भी आवत हे। तो संगवारी हो, ब्लॉग में लाइक, शेयर, कमेंट सब कर दूहू। जरूर करू। तो मिलथन अगले ब्लॉग में संगवारी हो।